भुरऊ। ये कोन हे? ईद बला के लेगे ते कोतवाली हरे। हव। सब बने बने? हव, सब बढ़िया। अउ धान थोड़ा डाल डारे? डाल डारे हंव, अब सब बनिहार नइ मिलत हे, रोपा ला गहूं होथे। हव, हव। ये डोकरा, मैं रुमाल धरे हंव, काय खोजे लागे? ले ना, अब ते हा रुमाल ला कोन मेर गंवा दे? अउ मोला खोज, हाँ ले खोजत हंव। वो रास्ता में गया, वो पटेल, मैं देखत हंव ना। हाँ, हाँ, ले खोजत। वो रास्ता में पड़े होही ना। मिले हो तुम हमको हाँ, हाँ। बड़े नसीबों से। अरे खोजत हंव बाबा। चुराया है मैंने खोजत हंव ना। किस्मत की लकीर अरे यार, हलाकान कर डारे। ओ बावरिया। हद होगे पटेल। तेरे बिन तनहा ये दिमाग खराब मत कर यार। गोंदली, गोंदली। अरे राम राम कोटवार। राम राम। ए बावरिया। ए, करा, करा, बावरिया, करा सब। हाँ। ते कहाँ रहे कोतवाल? रथे तिहाँ। त तोला तोर बारी साग कते चौक बइठे कहत रहिसे। ए बुड्ढा खुसट चिरकुट। ये खड़ूस का मैं झूठ बोलत हंव। झूठ नइ बोलबे। ए पटेल। हाँ। हाँ तो, ए कोतवाल कहाँ रहिसे? अरे ते कहाँ रहे जी? मैं तुंहर पाछू तीर ले आत हंव। अरे अभी तोर बाई बुला के लात हे। ओ भाई। मोर बाई। ता? दुनों झन तीजा गे हे, आज ले ओकर दर्शन नइ का मैं झूठ बोलत हंव? त झूठ नइ बोलबे। अरे। ये कोटवार। ओए। अरे तो दुनों झन बाई के बात नो यार। ले। अरे नवा बाई लाने ते जी। ये दे। नवा बाई? तब जी। मने तीसरा? हाँ यार। तीसरा ल झन सौंपो दादा, मैं दू झन में रेगड़ा होगे हमर बाप। हमर का बात सौंपो जी, ते खुद लाने सब। ओ भाई। कते, कते मरत हे भुरका बहाट के आए बाबू, ये दे, कहाँ? दे, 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 दे। अच्छा, त कोतवाल एला पहने रहिसे। बस कोतवाल, मैं तोला कहिथों ते पागल होगे का? लक्षण दिखत अभी पुष्टि नइ हो। लक्षण नइ हे, कइसे लागथे? अरे भाई, तोला का शौक रहिसे, का जरूरत पड़िस? ए लुगरा ल पहने हते हा। डोकरा, हाँ, हाँ। ए लुगरा वाला बात ल शुरू से अंतिम तक बताहूँ नहीं। हाँ। भगवान कसम, इही जगह म तो नींद पर जाही, इसलिए डायरेक्ट मोड़ में आ गया। हाँ, होगे। पटेल, हाँ। हमर गांव के काम करे जी। अरे हम वो आदमी हे जी। तोर कामे के कोटवार बढ़िया करे। हाँ, हाँ। हाँ। तो ये कोटवार। ओए। काकर, काकर घर के? जा ना देखे ले। अरे बाबा, ते देखे हा, जानत हा, बता देबे, ते का होही? डोकरा, हाँ, हाँ। अपन आँखी म देखबे ते नींद आथे, अइसे कहिथे डोकरा। बड़ा अजीब आदमी कोतवाल, बात बात में बात ला फांकथे भैया। ए पटेल, हाँ। तुमन गांव के सियान होथो जी। हाँ, हो। एक कनी जाके देख लेते हो, काकर घर के लइका हे ते मन ला। देख के आबो। हो भाई। ले जा जीते ते क्या तन जाबो ना। अच्छा, मैं जा देखूं? हाँ। ठीक यार, मैं भी जा देखथों काकर यहाँ के ला। ये काकर यहाँ के लड़का हे भाई। कोतवाल घला बड़ा अजीब आदमी हे। या, ये तो सच ही हो रे। अरे काकर यहाँ के लड़की भाई। मोरे का के का भी देख लेना तो महूं हा, हैं? ये दादा, ये तो मोरे का के भगवान। शांति, शांति, शांति। तू कुछ नहीं जानती। ये तो हमर यहाँ किरण हे रे। किरण, ये किरण। हाँ बाबूजी। ते तो शिरडी जाथों कहत रहे बेटा, अउ कइसे खड़े हे? बस ऐसी खड़े हूँ बाबूजी। ऐसी खड़े? तो चल घर डहन। मैं घर नहीं आ सकूँ बाबूजी। काबर नहीं जा सकस? मैं अपन जिंदगी जिए के इरादा बना रहे हूँ बाबूजी। किरण! जबान संभाल के बात कर। अरे ते तोर माँ बाप के सामने जे, अब कहाँ सामने जे, ते जिए जाथस? वो सामने सचिव खड़े हे, ओकर साथ बाबूजी। सचिव! रिव्यू अनसक्सेसफुल, 1 पॉइंट भुरका भाट। Don't touch me. You shut up. You are under arrest. I am सरकारी आदमी। पटेल। हाँ। ए परा। ले बता। ए हरे डोकरा टूरा। अच्छा। ए हरे सरपंच के टूरी। हाँ, हाँ। मैं कुकरा धरे, ते धरे छुरी। तब कइसे करबो कोटवार? पोइलबो। हमला का करन? फैसला करथों कथे का? हाँ, कथे ना। करन। करन दे, हम लोग का करना हे? हाँ। मैं फैसला करूँ? हाँ। मोर फैसला चलथे ना कोटवार। समय समाप्त, वापस चलो। अइसन में नहीं बने। हाँ। एक काम करथों, इकर यहाँ सरपंच ला लाथों, अउ एक दू झन अउ सियान। ले जल्दी बुला के ला। हाथ से पकड़ के आ रहा हूँ। अरे यार, का मतलब मोला ओतका दूर जाए से? हर एक बार फोन लगाथों, फट से पकड़ के आ जाही। ओकर नंबर तो मोला मुखाग्र याद हे। हेलो, हाँ, हेलो। हाँ, हाँ, हाँ। हेलो, हाँ, घंटी जात हे, फोन ला उठाओ ना जी। हैं? आप मन जेन फोन लगाए हो, ओमन घर दुआर ले बाहिर हे, कृपया मुंधियार के लगाहू, माई पिला सकलाए रही। अरे यार, तेकर ले कंपनी वाली टूरी मोर बिना रहे नहीं। एक दिन में पाँच घांव, छह घांव फोन लगाथे। हटा, मैं पैदले निकल जाहूँ, कहाँ लगे हे। अरे हरी, ये हरी। आवत तो हे तरी तरी। काय आदमी अस कोतवाल? कम से कम 10 बार होइस होही फोन लगात हंव। हाँ। बिजी बतात हे तोर मोबाइल। अच्छा, ओ बाई के फोन आ रहिस बे। त एक एक घंटा ल गोठियाबे गा। त मोर बाई नोहन बे। काकर बाई? उप सरपंच के बाई। हाँ? काकरो ह बाई सन में जदर बदर गोठियात हे। अरे वो साढ़ू हे ना बे। अच्छा, साढ़ू हे। जीजा, जीजा कहत रथे। हाँ। अरे, ओए। तोर दाई कहाँ हे? घर में हावे। बला। हाँ। ए दाई। अरे काय बेटा हरी? तोला कोतवाल ह बलात। काबर गा? अब काबर बलात हे, ओला त मैं नहीं जानत हों। हाँ। हो सकथे कहीं काम होही। आई, चल, चल। आई चल गा जाबो ता। ए खड़े। आई कोतवाल बाबू, पाँव परत हों। त मैं का करत हों? अच्छा, खुश रहो, अच्छा रहो, जीवन भर बर्बाद रहो। ए, बने रहो। ए, तोर टूरी कहाँ गे? आई बेटी किरण की बात करथस या? हैं? आई वो शिरडी गे हे या। काबर या? आई शिरडी काबर जाथे? साईं बाबा के दर्शन करे बर। शिरडी गे हे बाबा के दर्शन। अउ बाबा तक नहीं पहुंचिस, अचानक आधा बीच में बाबू प्रकट हो गे। तोर टूरी ह बाबा तक नहीं पहुंचिस, हाँ। ओला बाबू मिल गे, ओकरे सन भाग गे। बाबू, का मोर अउ मोर बेटी कोनो इज्जत नहीं हे का? भागथे ते तुम्हारी इज्जत। का सबूत करा? देखबे। चल, देखबे। चल। अरे हरी, चल बे। चल ना, बड़ धमकाथस कोतवाल। ओ देख। आई, ए बेटी किरण असन दिखथे। कोचक के देख ना। देख, देखो। बेटी किरण। हाँ माँ। त देखा कइसे करथस तैं? अइसने खड़े हों माँ। अइसने खड़े हों कथस, त कोतवाल बाबू कहत हे, ते बात सही हरे? हाँ माँ, सही बात। हाँ माँ, सही बात। तो दुख काही नहीं तो, ये जिला देखे तोला अतिक पढ़ान, लिखान, गली में चले के काबिल बनान, तो तोर माँ बाप ला गली में चले के काबिल तो घला रखते। चल दुखाई घर कोती। What is दिस लफड़ा? बीच गली में झन हो झगरा। ओतिक दिन ले समझाते त काबर भागते, भाग गे त दोकही कहा। वाह किरण वाह। अरे चार झन में नान के तोर माँ बाप ला सुनाथस, तोला छोटे से बड़े करेंव, पढ़ाएंव लिखाएंव, दुनिया में चले के काबिल बनाएंव, लेकिन आज तोर माँ बाप ला दुनिया में चले के काबिल नहीं छोड़ते हैं। अरे गांव में कतिक मान सम्मान हे तोर माँ बाप के, वो मान सम्मान के पूरा मिट्टी में मिला देते हैं। लेकिन अभी वक्त है किरण, संभल जा, यही अवकाश है। क्या रखा रूप में रक्त हड्डी और मांस है। तें मोला किथस संभल जा, इसमें तेरी क्या औकात है? तू लड़के का ससुर, वो उनकी सास है। बात खत्म, फैसला फटाफट कर। अब मेरे फैसला मैं कैसे करूँ जी? ए पटेल, हाँ। ले ना आज के फैसला कर ले। कैसे कहे? आज के फैसला कर ले कथों जी। काबर करही? याद कर वो दिन, जिस दिन मुझे ग्राम सभा में भयंकर जोर से धमकाया था। अरे वो दिन की बात ला छोड़ ना जी। कैसे छोड़ेंगे, हमारा आत्मा छानी छानी हो गया। हाँ भैया, तुम्हार बोले के दिन लान ना तोर हस्ती। ले ना यार पटेल, अब तो हम गांव के सियाना जी, अब मोर घर के मोर से नहीं हो सकत हे, पर का होथे यार? कोटवार, ओए। अबे कहा तो ते मान जाथों, का कथों, है ना? निपटा। अरे, बतका साल हो गे, ए गांव में फैसला करत आत हों, तो आज के फैसला काम तोर ऊपर सौंपत हों। तब मोर बात ला समझही। अब पूछ त बनही। अच्छा, ए डोकरा, ओए। ए परा। हाँ। फैसला करे के नंबर हे सियान। हाँ, हाँ। जेन फैसला करहूँ तेमे राजी हस बाबा? हाँ दादा, मैं राजी हूँ। बगल में स्टैंड हो जाओ। हाँ। कैसे जी? हाँ कोटवार। जेन फैसला करहूँ मंजूर हो का? हाँ, मैं मंजूर हों ना जी। त ये टूरी अउ टूरा के बर बिहाव कर देथन। ये नहीं हो सकता कोटवार। काबर? काबर कि कुछ ऐसे बंधन होते हैं जो बिन बांधे बन जाते हैं, जो बिन बांधे बन जाते हैं, वो सारी उम्र तड़पाते हैं। अच्छा, त तें कोन से बंधन में बंधे हस? मैं? हाँ? सात फेरे घूम के देखो, मेरे घर में आई है, घूंघट में मुखड़ा छिपा के मन ही मन शर्माई है। अच्छा, अच्छा। मने तें सात भांवर घूमे हस? सब जी। त ये टूरी अउ टूरा ले 21 भांवर घुमा देथों बनी। नहीं हो सकते हो ना? काबर? काबर कि दूसरा जात के, मैं दूसरा जात के हूँ। या तें कोन से जात के हस? मैं हलवार हूँ जी। वाह, हदरे। ये संसार, ये दुनिया में भगवान मात्र दू ठन जाति बनाए हे, स्त्री अउ पुरुष। तैं एके झन ला हलवा बना देस, ले बता कि तोर खानदानी कोनो जगह। वैसन बात नहीं कोटवार, वो गरीब हे, मैं अमीर हूँ जी। हाँ, ये मन गरीब हे त मनिहारी गोटी ल खा के जियत हे। तें अमीर हे त भात बासी नहीं खा, सोना चांदी ल बोजथस बोजर्रा। अइसने गरीब आदमी मन तोर जमीन जायदाद ल कमइन, तोर संपत्ति पूंजी बढ़ गे, त अमीर आदमी के डींग मारबे डींगू। एकरे सन कोई हमर भुरका भाट में पांच झन सियान हो जानी, भगवान कसम पानी गिरे छोड़ दी। तहन ही आघू चिल्लई, "पानी, पानी, पानी।" अरे पानी नहीं गिरे एसपी, कागज में पोंछ, कोटवार बर छनी तोर बेटी बर सोच। हाँस ले कोटवार, हाँस ले, इला तो कथे, पर घर घालक लाज ने बीड़ा, अरे बांझ के जनमे पसु का पीड़ा। अरे तोर लोग लइका रहतिस ना, तब जानते कि लोग लइका के दर्द का होथे तेला। अरे का होइस, हमर लोग लइका नहीं हे? बस्ती के नोनी बाबू ल अपन बेटी बेटा समझ के मया प्रेम करथन, तोर असन घमंडी नहीं रे घमंडा, जी छुट्टा। अब ये नाथूराम के आत्मा गरम हो गे। बता, ये बता पंचायत के कतिक घोटाला करे? चेथी झन खोजवा। ये पर बता। 50 एक हजार होही। हाँ, तोर बर तो 2 रुपया हे। ए, 50 एक हजार होही या। अच्छा, ये सचिव बाबू ल मालूम हे। ए बाबू, ए परा। ए, हमर पंचायत के घोटाला के बात सामने आथे, तोला कहाँ तक जानकारी हे? अब मोर जानकारी में तो लगभग 70,000 हो चुके हे। 70? हाँ। 20 ला अभी भी भसकात हे ले बता। त ओला कइसे मेंटेनेंस करहू जी? अइसे बात करथस कोटवार। अरे भाई, जो करम करे हो जानही, मैं मोर काम ला पूरा कर डरे हों, मोला ओकर बारे में कोई जानकारी नहीं हे। हाँ, अब तोर काम तो पूरा हो गे, तोला का जानकारी रही? मरना हे भगवान। ए पार ला देखबे, सरपंच पंचायत के घोटाला कर दे हे, आघू डहर देखबे, सचिव एकर टूरी ल घोटाला कर दिस। अब लगभग एकर मेंटेनेंस होनेच पर हे, लेकिन एमन कब करही? आने वाला ग्राम सभा में पिलाहूँ। काबर? पंचायत के पइसा इंकर बाप के पइसा नोहे, खइयो बोझी। एक एक रुपया के हिसाब लेबो। ए भौजी, काय कोतवाल बाबू? आओ जी। हमर भारत सरकार हमर देश के महिला मन ला आगे बढ़े के 50% आरक्षण दे। हाँ। अउ हमर गांव महिला सीट आइस, त तोला सरपंच बनाबो के गांव भर के चुनेन अउ जिताएन, त का दसकतेच करे बने हस वो? अई वइसन बात नहीं कोतवाल बाबू, जब जब पंचायत में मीटिंग होय, गांव में मीटिंग होय, मैं जाहूँ गांव ना, त किरण के बाबूजी का कहे जानत हस? हैं? ते घर में रह, मीटिंग में मैं जात हों कहा यार। देख भौजी, ते गांव के बैठक में जाते, ग्राम सभा में जाते, तोर साथ में दाई महतारी मन 10 झन, पाँच झन जातिस, हमर गांव के योजना के बारे में जानकारी मिलतिस, निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन, माने कौन सी स्थिति के आदमी ल दिए जाथे, हर चीज के जानकारी हमर गांव के महिला पुरुष ल होतिस, तो हमर गांव के विकास कतका होतिस। हमर गांव के विकास ल देख के धीरे धीरे दूसरा गांव वाला मन तैयार करतिस। हमर छत्तीसगढ़ विकास कोर चलही, लेकिन काम ल करहू तब। कोतवाल बाबू, आज के बाद पंचायत की मीटिंग में, गांव की मीटिंग में मैं आ जाहूँ अउ मोर गांव के जम्मो दीदी भाई बहिनी मन ला लेगहूँ, शासन की योजना के जानकारी देवाहूँ, शासन से लाभ प्रदान करवाहूँ यार। ते अपन पावर के फुल इस्तेमाल कर ना भाई। हाँ। हल्का फुल्का पावर एला दे, ताकि झोला अउ रजिस्टर ला धर सके, उपराहा नहीं देना हे। कइसे जी? हाँ कोटवार। कहीं विचारे हो? अब कइसे करबो कोटवार? लोग लइका खुशी में हमू खुश हन जी। त वही पहली बोल देते, तोर पोल पट्टी ल काबर खोलते हो? अरे हरी, ओए! दू ठन हार के व्यवस्था कर। हार के व्यवस्था? हाँ। तुरंत ला। जल्दी ला। ला। ये ले। अच्छा, ला। ए गुडी। हाँ, कोतवाल चाचा। ये बता, ये दोनों हार में तोला कौन सा हार पसंद है? कोतवाल चाचा, हाँ। ये तो अनेकों प्रकार के फूल से मिलके बने हुए हार है। मैं कैसे बताऊं, ये दोनों हार तो एक समान है कोतवाल चाचा। ले देखे गा, लइका कर कतिक अक्कल अउ दिमाग आगे बिचारी कर। 15 महीना दिन सचिव सन घूमिस बपरी ह। हैं? एकर कहे के मतलब हे, संसार दुनिया में अमीर गरीब अनेक प्रकार के आदमी रहिथे, लेकिन मानव जाति एक। खड़े खड़े देख भोकवा, लइका के पुरती अक्कल नहीं, सियानी करत हस, होश नहीं है। ए गुडू, आ। तोर का नाम है जी? रवि। जोर से बोल बे, खास नहीं। रवि। रवि। हाँ। भारी चालू हस रे। माँ कसम, तोर बारे में सपना नहीं सोचे रहे हों। भारी लंबा हाथ मारे हस। नहीं, जो भगवान की कृपा है, हो जाथे, होय बा। नहीं तो तोर चेहरा भी है भाई, स्मार्ट हस। तोर बा तो भुरका भांट के डोकरी मन घलो झपा जाही। ए, ए रवि, तोला नहीं देखों तो मोला चैन नहीं पड़े। पगली बना दे। अरे, ए टूरी टूरा, ए पार आओ। ए हार ला धरो अउ मंदिर डहर चलो। चलो। अरे जूता ला तो निकालो रे, प्यार करने वाला हो। प्यार करे के तरीका मालूम नहीं, प्यार करथो। हमसे पूछो, हम तुम्हारे से सीनियर हैं। अरे हरी, फेर का हो गे कोतवाल? हार ला लाने, महाराज कहाँ है? महाराज नहीं है। कहाँ है? महाराज हा बाहर गे। त के घंटा ल बहिर बइठही बे? ओहो, वइसन वाला बाहर ला नहीं कहत हों। हैं? कथा पढ़े ल गे हे दूसरा गांव। ये दे। ए मंत्र ला मोला लिख के दे। हैं? ए मंत्र ला तेहा पढ़। हैं? चढ़ौतरी मोर। या। माने मोर में ताकत नहीं धरे के। एने बांट बिराज के धर लेबो कोतवाल। अच्छा, ले, ले चल, ठीक, ठीक है। हे! का तुम्हर फुसुर फासर रे? थोड़ा बहुत सोशल डिस्टेंस के पालन नहीं कर सको? कोरोना हो जाए, मर जाहू रे रोगही रोगहा। झपाए परत। मोर मंत्र जइसे शुरू होही, वइसे डालना है। हार ला, हार ला। पिछवा जाहू, तुम्हर जीवन में कष्टदायक पदोना में जवाबदारी नहीं लेंव मैं। बोल सियावर रामचंद्र की जय। गंगा राम 2 किलो आलू, चिंता राम 3 किलो गोंदली, पलटू के लहसुन। तोर थोथना ला पलटू के लहसुन, ठिकाना से पढ़े के ला छोड़ दे हे, अउ पलटू के त लिख के दे हस का रे? अरे ला पलट ना, जइसने धरा हो, वइसने पढ़ा। उल्टा पुल्टा धराबे बे। त पलटे नइ सकस। वाह। अरे थूथी रे, अपन अपन पोजीशन में वापस। बोल रानी माई दाई की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। ओम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज पुंडरीकाक्ष समर्पयामि। ओम ग्राम देवता शीतला देवी समर्पयामि। ओम ग्राम देवता भूमिया डोकरा समर्पयामि। ओम डोकरा समर्पयामि। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा, निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते। चलो हार डाली के डाला हो जाओ। आज ले तुम डौकी डौका हो गेव। भगवान तुमला भला करे रे लइका हो। अपन अपन दाई ददा के प्रणाम करो, आशीर्वाद लेव, सुखपूर्वक जिंदगी बिताओ, नाम कमाओ रे लइका हो। बेटा। हो, मस्त रहो रे लइका हो, अच्छा से खाओ कमाओ, सुख से रहो बेटी बेटा हो, मस्त रहो रे। ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। प्रतिज्ञा कर ले, घर से मरे निकलहूं, फेर जियत नइ निकलों। हमेशा छोटी बहू के धर्म निभाबे, सबसे मया प्रेम बना के रखबे, नागिन टाइप के डसना नइ हे। अउ सबके पाँव परो, त मैं तुंहर का बिगाड़ करे हों रे बेईमान हो। खुश रहो बेटी बेटा हो, मोर आशीर्वाद रे लइका हो, तुंहर 7 महीना में गुड्डू गुड्डी आ जाए, तुंहर गुड्डू मन पंडरा पंडरी आए, अही तहन छट्ठी कराबो अउ नाचा करवाबो। जा बेटा बस्ती ल भोजन के लाने, भोजन के प्रबंध करो, चाउर दार नइ होही त माइक वाला ल मांग लुहू। डोकरा, ओए। इधर आओ। हाँ। समधी जोहार करो। ओला घला अभी चला गी। नहीं, चार झन लइका ही तब आबे। हाँ? ठीक है, ठीक है। देख समधी महाराज, ओ दीदी ले जो भी झगरा हो तो हरे भाई, आज के बाद झगरे नइ हो समधी महाराज, मिलजुल के रहो, ले जोहार भेंट कर। ले। साहेब, साहेब। ए दे भाई। साहेब। ए भौजी। काय कोतवाल बाबू? ते सोचत हस तेला मैं समझ गेंव। हाँ। अब तोर एक झन लइका। तय। समधिन भेंट करते कोई तोर विचार ह लगे। दुनिया के महतारी मन के विचार रथे। त इंकर घर डोकरी दाई त मर गे, अब जल्दबाजी में कोन ला बलाबो? हाँ। जाड़ सीत में ना। तय। एक काम करहू का? आई का काम हे ते में या? डोकरा त हावे। हावे तो। जो भी करना है डोकरा सन कर डरो। हो या। पाँव परत हों समधी महाराज। साहेब, साहेब, ये दे, साहेब। हाँ। या, एला का हो गे रे? कइसे लगे बाबा? कइसे लुब लुब करथस सियान? तोर ब्लूटूथ ह चालू हे का सियान? काला बताओं कोतवाल, हाँ। बात अइसन हे गा। कइसे? मोर बेटा के उमर 21 साल। 21 साल। मोर बेटा के उमर 21 साल। हाँ। अउ बहू के उमर 19 से कम। समधी ह कसना रहे बियाह, समधिन हे बम। डोकरा कतर के दाढ़ी में छपा के तले बम फम कथे बियाह। चुप न कोतवाल। ए बाबा, ओए। भारी मेहनत करे हों सियान। हाँ, हाँ। छट्ठी होही त बलाबे मोला। ओहो, अब्बड़ धुरिहा के गोठ ल सोचे हस कोतवाल। हाँ। तोला जरूर बुलाहूँ, नइ भुलाहूँ तोला। ठीक है। हाँ। त चलबो। ले चलो। ले चलो। चलो। हाँ। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल रानी माई दाई की जय। तो दाई ददा हो, ए तो रीत पंचायती राज के माध्यम से प्यार मोहब्बत के कुछ अंश।